नमस्कार संगवारी हो, सबला प्रणाम हे, जय जोहार, राधे राधे। अउ आज हमर फिर से एक गाना के शूटिंग चलत हे, जेकर सुपर सिंगर हे हमर भाई योगेश साहू जी, अउ सुंदर से हमर कैमरामैन हे भाई हमर युवराज वर्मा जी, साथ में भाई हमर प्रकाश वर्मा, अउ आज के हमर हीरो हे कुणाल भाई। जय जोहार संगवारी हो। अउ थोड़ा देर के बाद मैं आप ला हीरोइन से भी मिलाहूँ, बने रहो आगे वीडियो में। अउ हमर दर्शक मन भी, डॉक्टर साहब भी हे, हमर गौरी दाई भी हे सामने में, सुंदर शूटिंग देखे बर आए हे, तो बिल्कुल बने रहो वीडियो में। स्टार्ट हो गए पूजा। रेडी करो पहले। अरे पहले खेल लेना यार। कैमरा मत देखबे, ठीक? तो संगवारी हो, आप सब झन ला बोले रहेंव कि हीरोइन से मुलाकात कराहूँ, तो आज के हमर हीरोइन हे मुस्कान सारथी, जेकर इंस्टाग्राम आईडी आप सब फॉलो कर लो, अगर नहीं करो तो मुस्कान सारथी के नाम से। अउ कहाँ रहिथव आप, बता दो। भिलाई से आए हम यहाँ। अउ स्पेशल thank हे हमर भतीजी आरती सोनकर ला, जेकर यहाँ आज के शूटिंग स्टार्ट हो चुके हे। अउ ये गाना आही विश्व स्टूडियो में, अउ ये गाना के नाम हे सुनना मोर जोड़ीदार। तो बिल्कुल आप सुनना मोर जोड़ीदार सर्च कर सकते हो, या तो फिर विश्व स्टूडियो करके। तो बिल्कुल बने रहो आगे। जय जोहार। वीडियो में बने रहो। कुछ देर बाद हमर हीरो जो हे शूटिंग में एंट्री लिही। दिखा भाई इस तरफ ला। हाँ, इस्माइल। बाल बना, बाल। चालू कर। हो गया, हो गया, हो गया। नए नए वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब जरूर करें। धन्यवाद।